तो हेलो दोस्तों, हम सोनी तिवारी डोबरा सबके बीच एक तिलक के गीत लेके आइल बानी। आई जा सुनी जा, लाइक करी जा, शेयर करी जा, कमेंट करे ना भूली जा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। अरे चौका प भैया, अरे अंगना में सरवा, चौका प भैया अंगनवा में सरवा, बिचवा में कलशा धराई, कसरवा इहे बर्तन ह तोहरा मम्मी के बेचाई, का होई है बर्तन ह तुहरा मम्मी के बेचाई। अरे चौका प भैया अंगनवा में सरवा, चौका प भैया अंगनवा में सरवा, बिचवा में अरे बिचवा में कलशा धराई, कसरवा इहे फ्रिज ह तोहरा चाची के बेचाई, कसरवा इहे कूलर ह तोहरा फुआ के बेचाई। अरे चौका प भैया अंगनवा में सरवा, चौका प भैया अंगनवा में सरवा, बिचवा में कलशा धराई, कसरवा इहे चैन हो, का हो इहे चैन हो तोहरा दीदी के बेचाई, कसरवा इहे अंगूठी हो तोहरा दीदी के बेचाई। अरे चौका प भैया अंगनवा में सरवा, चौका प भैया अंगनवा में सरवा, बिचवा में कलशा धराई, कसरवा इहे कसरवा इहे टीवी हो तोहरा मौसी के बेचाई, का हो इहे टीवी हो तोहरा मौसी के बेचाई, कसरवा इहे फलवा हो तोहरा फुआ के बेचाई, कसरवा इहे फलवा हो तोहरा फुआ के बेचाई।